नमस्कार दोस्तों, डुग्गर विरसा दी टीम अज्ज आई पुज्जी ऐ ऑन ग्राउंड बनी दे बिच। झज्जर कोटली दा इक छोटा जेहा ग्रां ऐ, जित्थै इसलै असें बैठे दे आं। दोस्तों, इत्थूं दी मान्यता एह् ऐ कि एह् जेह्ड़ी गुफा ऐ, एह् जाइयै निकलदी ऐ सिद्धे अमरनाथ केव दे बिच। ते आखदे न इत्थुआं सत्त-अट्ठ साधु ऑलरेडी गे हे, ते उं'दे दा फाइनली सिर्फ इक्कै पुज्जेआ हा। झज्जर कोटली छुड़ते रौह्ने आह्ले। इत्थै एह् मंदर कोला पैह्लें इक साधु रौंह्दा हा, फिर चले गेआ, फिर मंदर बन गेआ। ठीक। इतनी बात है। जिन्ने इत्थुआं दे लोक आखदे न कि इत्थुआं केईं साधु अंदर गे हे ते एह् उं'दे चा इक जाइयै अमरनाथ दी गुफा च निकलेआ हा। क्या एह् गल्ल सच्च ऐ? ओह् गल्ल ऐ। गलत ऐ? बिल्कुल गलत। एह् तुसें कुसै कोलू सुनी दी? अगड़ी गुफा है गै नेईं। हैं? इत्थै अगड़ी गुफा है गै नेईं। ठीक, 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 हां, ठीक। कोई गंदा कम्म करना होवे, इत्थै नाग पलेट मारदा। ठीक, ठीक, ठीक। नाग जेह्ड़ा बाबा ना इत्थै, जी, जी। ये रहना नहीं देता, कोई गंदा कम्म करना होवे। हाँ, अच्छा, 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 अच्छा। क्या हुआ, क्या बता दो। दोस्तों, जि'यां तुसें मेरे सामने इक छोटा जेहा वाटर स्ट्रक्चर दिक्खी सकदे ओ, ते इसी अस आखदे आं नाड़ू डोगरे च। ते इ'यै नेह् इत्थै 100 नाड़ू होंदे हे, जि'यां तुस दिक्खी सकदे ओ। इक एह् ऐ छोटा जेहा, इक इत्थै, इक इत्थै, इ'यां इ'यां करदे करदे इत्थै, इद्धर थोह्ड़े उप्पर बी हैन, लेकिन ओह् सारे जेह्ड़े हून मिट्टी दे थल्ले दबोई गेदे न। ते इ'यै नेह् इत्थै 100 नाड़ू होने दी बजह कन्नै इस जगह दा नांऽ हा दोस्तो सुनाड़ा। पैह्लें एह् जेह्ड़े 100 नाड़ू होंदे हे दोस्तो, हून उसी सारे कन्वर्ट करियै इक बनाया गेआ ऐ। हून एह् सिर्फ इक स्ट्रक्चर बचे दा, ओह् 100 नाड़ुएं दे इकट्ठा करियै ते इत्थुआं पानी निकलदा ऐ। दोस्तों, एह् पत्थर तुस दिक्खी सकदे ओ, एह् पत्थर बहुत ही अलग ऐ नॉर्मल पत्थरें दिक्खने तों। क्या बात ऐ, एह्दा शेप ते स्ट्रक्चर तुस दिक्खो, वाह। और दोस्तों, एह् राम सेतु तो आंदे गया ऐ, जिसी लोग एडम ब्रिज दे नांऽ तो बी जानदे न। और एह्दी खासियत एह् ऐ कि पानी डुब्बना निं चाहिदा। चलो, अज्ज असें लाइव टेस्ट करियै दिक्खी लैइए। क्या बात है, क्या बात है दोस्तों, तुस सामने दिक्खी सकदे ओ। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।